संगवारी हो, फर्जी एनजीओ बना के सीएसआर फंड ले करोड़ों के ठेका दिलाए के नाम म 15 राज्य में 150 करोड़ के ठगी करने वाला गिरोह के मास्टरमाइंड रत्नाकर उपाध्याय और संस्था के डायरेक्टर अनीता उपाध्याय ला जशपुर पुलिस हर दिल्ली ले गिरफ्तार कर लिए हे। आरोपी मन दिल्ली म राष्ट्रीय ग्रामीण साक्षरता मिशन नाम के एक फर्जी एनजीओ रजिस्टर कराए रहिस हावे। एकर जरिए ओमन कई राज्य म कारोबारी अउ सप्लायर मन ला झांसा देत रहिन हे। ओमन के संस्था हर सरकार ले सीएसआर फंड मिलत रहिस हे, जेकर से गरीब बच्चा मन बर किताब, ड्रेस, स्वेटर, बैग अउ जूता के सप्लाई बर ठेका दिए जात रहिस हे। झांसा म आके कारोबारी आरोपी मन ला सुरक्षा राशि के तौर म 25 लाख, प्रोसेसिंग फीस अउ कमीशन के नाम म 10 लाख रुपए तक के रकम देत रहिन हावे। ठगी के रकम से आरोपी मन दिल्ली म दू अउ लखनऊ म 24 फ्लैट खरीदे रहिन हे, जेकर कीमत 40 करोड़ बताए जात हे। एमन करा 2.5 करोड़ के रेंज रोवर कार भी रहिस हावे। जशपुर जिला के पत्थलगांव निवासी व्यापारी अमित अग्रवाल ह 20 अप्रैल 2025 के थाना म शिकायत दर्ज कराए रहिस हे। ओकर साथ 5 करोड़ ले ज्यादा के ठगी होइस हे, तब जाके मामला के खुलासा होइस हावे। त संगवारी, प्रदेश म अतना बड़े ठगी होए हे, एकर बारे म आप मन के का कहना हे, कमेंट सेक्शन म जरूर बताहू। अउ इसने अन्य खबर देखत रहो हमर चैनल टीआर छत्तीसगढ़।